कासीडीह से कातरो के लिए निकलना है हमन ला। देख सकते हो कातरो लिखे हुए, 2 किलोमीटर लगभग। माता है। कुंवारी माता है ना। तो संगवारी, ये जो घर है वो सामने, ये रहे हमर कुंवारी माता जी लेटे हुए। हमर भिलाई टाइम्स वाले भैया भी पहुँचे हुए, देख सकते हो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है शिवम और संगवारी हो, अभी मैं मौजूद हूँ जहाँ हमर मोर मितान के प्रमुख दिलीप भैया के शादी होइस हवे वहाँ। और ये हर भिलाई। आज हमन जवैया हवन यहाँ से कातरो दुर्ग, जहाँ हवे अपन कुंवारी माता, जेकर बहुत सारा वीडियो वायरल रहिस हवे। आप जम्मो मन देखे हो, बहुत ज़्यादा मया दुलार दे हो। तो संगवारी हो, आप मन से बहुत झन के कमेंट रहिस कि ओकर घर कहाँ है, कहाँ के रहवैया हरे, दिखाओ। तो भैया तो नहीं दिखा पारिस, लेकिन मैं आप मन ला आज दिखाने वाला हूँ। ओकर गाँव घर के सफ़र दिखाहूँ यहाँ से, भिलाई पावर हाउस से दुर्ग कातरो जाना हवे। तो कंटिन्यू बने रहो वीडियो में, मैं आप मन ला लेके चलता हूँ, गाँव घर के सफ़र दिखाहूँ, ओकर से मिलाहूँ, गोठ बात भी कराहूँ। तो चलो आज की वीडियो शुरू करते हैं। मोर साथ कैमरा में है मोर छोटे भाई भूमित साहू। हमन निकल चुके हवन और अभी मौजूद हवन रास्ता में। तो ये हरे मैत्री गार्डन एरिया, हमन मैत्री गार्डन एरिया से होते हुए गुजरत हवन। तो ये हरे मड़ौदा और मड़ौदा से अब हमन सीधा निकलबो। अरे फाइनली हमन उतई में पहुंच चुके हवन। अब यहाँ से हमन ला और जाना है आगे कातरो दुर्ग। आगे चौक से मुड़ना हवे हमन ला कातरो दुर्ग जाए बर। तो संगवारी हो, हमन अभी चौक में पहुंच चुके हैं। यहाँ से मुड़ना है हमन ला, राइट साइड में मुड़ना है हमन ला। तो संगवारी हो, ये तो हरे अपन ग्राम उतई और यहाँ से कातरो मात्र 5 किलोमीटर बचे हुए हवे, जो जिला दुर्ग के अंतर्गत आथे। तो कंटिन्यू बने रहो वीडियो में। कातरो खोपली रोड ना, खोपली रोड ना। हाँ ठीक है भैया, धन्यवाद। चलो सीधा जाना। तो संगवारी हो, यहाँ से हमन ला आगे जाना है, आगे खोपली रोड पकड़ना है। ये हरे उतई के बाजार चौक और ये साइड से हमन ला मुड़ना है आगे, आगे, आगे से राइट ले ले। हमन फाइनली मुड़त हवन खोपली वाले रास्ता में। संगवारी हो, फाइनली हमन खोपली पहुंचने वाले हवन। संगवारी हो, ये हरे अपन छत्तीसगढ़ के फेमस जस सम्राट दुकालू यादव जी के गांव। अगर पूरा व्लॉग वीडियो देखना है तो लिंक डिस्क्रिप्शन में देवत हों, अपन वहां से जाके चेकआउट कर सकते हो और पूरा व्लॉग वीडियो भी देख सकते हो, इंटरव्यू भी देख सकते हो। ये हरे अपन दुकालू यादव जी के जन्म स्थली। तो चलो अब हमन ला यहाँ से जाना हवे आगे कातरो के लिए। और मोर साथ है अभी भीषम वर्मा भाई। अरे हमन कासीडीह में पहुंच चुके हैं ना। कासीडीह से कातरो के लिए निकलना है हमन ला। देख सकते हो कातरो लिखे हुए, 2 किलोमीटर लगभग हवे। तो चलो कंटिन्यू चलथन हमन अभी। हमन ह कातरो डीह में पहुंच चुके हवन। तो चलथन हमन फिलहाल अभी आगे। कुंवारी माता कते डहार बैठथे? कुंवारी माता। तेन। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ठीक, ठीक। धन्यवाद अंकल। तो संगवारी हो, कुंवारी माता पास जाए बर भाटापारा साइड जाना हवे हमन ला। तो चलो हमन चलथन अभी। बाबा, एक जो माता है, कुंवारी माता है ना? ठीक है बाबा। तो संगवारी हो, नहर पार से हमन ला होके जाना है। तो चलो चलथन हमन अभी। तो हमन अभी अंदर अंदर रास्ता से, नहर पार रास्ता से होते हुए जात हवे। संगवारी हो, चलो हमन फिर से पता करथन। भैया, कुंवारी माता की? अरे। तो संगवारी हो, ये जो घर है वो सामने, ये रहे हमर कुंवारी माता जी के घर, कुछ इस प्रकार से। और अपन भिलाई टाइम्स वाले भी अभी आ चुके हवे, ये देख सकते हो, गाड़ी रखे हुए हवे। तो चलो हमन चलथन अंदर, अभी पता करथन। तो संगवारी हो, चलो हमन घर के अंदर प्रवेश करथन अभी। तो संगवारी हो, हमन अभी मौजूद हवन माता जी के घर में, और ये देख सकते हो, ये हरे झूला जेमे नवमी के दिन बैठथे माता जी ह, और ये हरे माता जी के घर कुछ इस प्रकार से हवे, और ए पास हे मंदिर वगैरह हवे, और माता जी अंदर में विराजमान हवे। तो चलो हमन अभी गोठ बात के सिलसिला अभी चालू करते हैं। संगवारी हो, घर के अंदर हमन पहुंच चुके हवन और देख सकते हो माता के पास विराजमान हवे, खील के सैया में लेटे हुए हवे माता, इस प्रकार से। संगवारी हो, गाना वाना चलत हे, यहाँ अभी नवरात्रि के समय हरे और माता भी लेटे हुए। हमर भिलाई टाइम्स वाले भैया भी पहुँचे हुए, देख सकते हो। तो अभी थोड़ा देर में हमन गोठ बात के सिलसिला चालू करबो। आप कुंवार वाले नवरात्रि नहीं ना? कुंवार वाले नवरात्रि नहीं करो? मैं लगातार करथों बेटा, ये पांचवा बार है। नहीं, चैत्र नवरात्रि है। हाँ। ये वाले नवरात्रि करथो ना आप? तो संगवारी हो, माता जो है कील के सैया में लेटे हुए हवे, देख सकते हो। ठीक है ना? मैं 2012 में, हाँ, 2012 में छठी पढ़ा दिया। ले, एनर्जी बचा के रखो अपन। आप भी ज्यादा थक जाओ ना। तो संगवारी हो, हमर भिलाई टाइम्स के प्रमुख यशवंत साहू जी न्यूज़ चैनल वाले भी पहुँचे हुए हमर साथ में। तो सबसे पहली भैया अपन इंटरव्यू लेना स्टार्ट करत हवे। भैया इंटरव्यू लिही, ओकर बाद फिर हमन भी इंटरव्यू लेबो। तो आप मन ला मोर पूरा इंटरव्यू नेक्स्ट वीडियो में देखे ला मिलही। तो संगवारी हो, आप मन बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, हम सब मन इंटरव्यू लेन, तेकर बाद यहाँ फिर भीड़ लगना स्टार्ट हो गए। भीड़ के बीच माता कुछ इस प्रकार से सैया में आराम करत हवे। भीड़ शांत होए के बाद माता जी के सेवा करे के मोला मौका मिलिस, जेकर लिए मैं बहुत सौभाग्यशाली हावों। और माता रानी बहुत अच्छा आशीर्वाद भी दिस। फिर आप मन ला देखे ला मिलही कि कुंवारी माता के पूरा परिवार जो है एक साथ बैठे हुए हवे। पूरा परिवार के ऊपर देवी माता के आगमन होत। आशीर्वाद है बेटा, बेटी हो। और जम्मो दर्शक मन आप मन ला देखत हे, तो आप उकर मन के बारे में कुछ बोलना, उमन ला कुछ बोलना चाहत हव? अब दर्शन पाके ओकर मन के मन कैसे लगत हे, तो उही मन बता पाही। बाकी सबके ऊपर कृपा है भाई, और सब खुश रहे, मोर ही आशीर्वाद है। तो संगवारी हो, ये तो रहिस अपन कुंवारी माता, जेकर से मैं आप मन ला मिलाए हवं। और बहुत दिन से मोर खुद इच्छा रहिस हे कि दर्शन करो, लेकिन बोले जाथे कि जब माता के बुलावा होथे तभे पहुंच पाथे इंसान ह, तो उही प्रकार से मैं भी पहुंचे हवं। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो, और कुंवारी माता तो आप सब ला आशीर्वाद देवत ही हवे अपन डाहर ले। तो चैनल में बने रहो और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लो संगवारी हो, बेल आइकन जरूर प्रेस कर लो, ताकि कोनो भी वीडियो का नोटिफिकेशन सबसे पहले पहुंचे आप मन तक। मैं मिलता हूँ आप मन से कोनो दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय माता दी। जय माता दी।